नवरात के महीना आ गइल बा ए भैया। एह महीना के पावन बेला में एगो भक्त माई के दरबार में जाके अपन मन के बात कहता। आ कैसे कहता आ कौना भाव में कहता, आई गायक सुबोध ठाकुर के सुमधुर स्वर में सुनी। बोला बोला थावे वाली मैया की जय जय माँ, जय जय माँ। जय माँ। डीजे लाल बाबू, डीजे लाल बाबू, डीजे लाल बाबू। ललकी चुनरिया एहो मैया तोहरे ललैनी हो, भवानी मैया तोहरे ललैनी हो। एहो मैया देह तू दे दर्शनवा एक बार जिंदगिया हमरो सवरिए नु जइते हो। एहो मैया देह तू दे दर्शनवा एक बार जिंदगिया हमरो सवरिए नु जइते हो। ललकी चुनरिया अरे सेवक मना मोरा भावे रे, अरे सेवक मना मोरा भावे रे। अरे सेवक साहजा मन से आवे जे दुआर जिंदगिया ओकरो सवरिए नु जाला रे। अरे सेवक साहजा मन से आवे जे दुआर जिंदगिया ओकरो सवरिए नु जाला रे।
डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो समस्तीपुर।